जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप सबके अपन यूट्यूब चैनल खुशी देवांगन मा। तो सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे मन ला बहुत सारा प्यार हे, है ना। तो संगवारी हो, सबके सब अपन मम्मी के यहाँ हावो, है ना। तीजा तो मना चुके हन, तो आशा करती हूँ कि आप सब मम्मी के यहाँ स्वस्थ हो, मस्त हो। और जितना भी भैया मन हे, वो मन भी अपन, मतलब अपन खुद के घर में स्वस्थ होही, मस्त होही। काबर के ओकरो घर में तो मैं, मतलब दीदी मन हा, बुआ मन हा आए हवे ना, तो वैसे सबके सब आज स्वस्थ हो, मस्त हो, मैं भी स्वस्थ हूँ। काबर कि मैं आए हूँ अपन मम्मी के घर तीजा में। अब तीजा तो मना चुके हन संगवारी हो, तो फिर अब आगे हे हमर मन के घर जाए के टाइम। और वैसे सब दीदी बहिनी मन ह तीजा मनाए के बाद में अब ओकर ओकर घर से कॉल आए के चालू हो जाथे कि अब आना है, अब आना है। तो कई कई झन मन ह तीजा मान के बिहान दिन ही चले जाथे और कई कई झन मन ह 2 दिन 3 दिन रुक के जाथे। तो संगवारी हो, आज मैं भी अपन घर जाए बर तैयार हो चुके हूँ, काबर कि मोर देवांगन जी के कॉल आ रहिस हे कि रेडी होके रबे और घर लेगे बर, मैं घर लेगे बर आत हूँ, ऐसे करके। तो देवांगन जी आने वाला है, है ना। तो देखो संगवारी हो कि आज की वीडियो में का होने वाला है, का होने वाला है, का मस्ती करने वाला है। तो आप मन वीडियो में बने रहू और अच्छा लगी तो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू और सब्सक्राइब तो जरूर करू, है ना। बेल आइकन की घंटी ला भी दबा दू, काबर कि बेल आइकन घंटी दबाए से का होही संगवारी हो, मोर जितना भी वीडियो हो, वीडियो अगर अपलोड करूँ ना तो ओकर नोटिफिकेशन हा सबसे पहली आपके पास पहुँची, है ना संगवारी हो। दोपहर से शाम तक इंतजार करे के बाद देवांगन जी आ चुके हे। और पीछे में का छुपावत हे देवांगन जी हा? अरे, दीदी के बेटी मन बर चॉकलेट छुपावत हे। तो संगवारी हो, तीजा लेवइया आ चुके हे, ओकर नाश्ता पानी हो चुके हे, है ना। और थोड़ा देर बाद हमन बैठ के एक दूसरे से बातचीत करे के बाद हमन हा अब जाने वाला हन साई मंदिर। तो साई मंदिर कहाँ है संगवारी हो? मैं आहूँ दुर्ग में मम्मी के यहाँ। तो दुर्ग में कसारी डीह में ही एक बहुत बड़े, बहुत ही सुंदर से साई मंदिर है। तो वहाँ हमन अभी जाने वाला हन, दीदी, मैं, मोर बहिनी और दोनों झन बेबी और हमर यहाँ देवांगन जी और मैं, हमन सबके साथ, सभी एक साथ अभी जाने वाला हन साई मंदिर। तो आप मन वीडियो में बने रहू और मंदिर कितना भव्य है और कितना सुंदर है, ओकर दर्शन करू। तो लाइन में बने रहो बिना स्किप किए। तो हमन हा सबो झन, दीदी, बहनी, लोग लइका, देवांगन जी अउ मैं मंदिर जाए बर निकल चुके हन संगवारी हो। और मंदिर पहुँचे हन तो फिर सबसे पहली हमन ह नारियल और अगरबत्ती, फूल सामग्री वगैरह सब खरीद लेन, है ना। तो वहाँ पास में बहुत अच्छा अच्छा सामान आए रहिथे, और खासकर गुलाब के फूल, जो मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो, है ना, जेला साईं बाबा में चढ़ाथन। और ये देख सकथो, हमन ह मंदिर में प्रवेश कर चुके हन। ओ पहला गेट और ये हरे सेकंड दरवाजा, और ओकर बाद में आने वाला है मंदिर के मेन दरबार हॉल, ए दे, जहाँ पे भगवान जी विराजमान हे, साईं बाबा। अउ हमन ह देवांगन जी और मैं बातचीत करत करत, वीडियो क्लिप बनावत बनावत बस साईं बाबा के दरबार में जावत हन संगवारी हो, है ना। और किरण दीदी और बहिनी तो ऊपर जा चुके हे, बस प्रियांशी ला मैं लेके ऊपर चढ़त हूँ। और ये हरे कछुआ, मन्नत के कछुआ। और वहाँ पास ही, एती साइड में नंदी। तो नंदी में तो थोड़ा देर बाद जाबो संगवारी हो, अभी हमन ह लाइन में बहुत ज़्यादा भीड़ हे, तो पहली हमन ह लाइन लगा लेन। और वहाँ पास कैमरा वगैरह के थोड़ा सा डर लगथे संगवारी हो, तो ज़्यादा तो शूटिंग नहीं कर पाहूँ। और बस देवांगन जी ये पूजा वूजा करत हे अपन, ओकर पारी जब आगे तो। और ओकर बाद में भगवान के दर्शन करे के बाद में हमन दूर, अब लाइन में बहुत ज़्यादा भीड़ रहिसे, तो थोड़ा दूर में आके हमन ह प्रणाम करत हन भगवान ला। और ओकर बाद में अब जात हन गर्भगृह स्थल बोलथे ना संगवारी हो, जेमे साईं बाबा के जो विश्राम गृह रथे ना, तो वहाँ हमन जावत हन संगवारी हो। ये दे मोर बहिनी प्रणाम करत हे और ये हरे साईं बाबा के गर्भगृह स्थान और ये मैं भी प्रणाम करत हूँ। और हमर बेबी प्रिशा भी प्रणाम करत हावे। देखो संगवारी हो, वही से छोटे से बेबी है। और दर्शन करे के बाद में हमन बाहर आए हन, तो यहाँ पे प्रसाद मिलत हे संगवारी हो। तो ओमे भी बहुत ज़्यादा लाइन रहिस हे, तो बहुत टाइम के बाद हमन ला सब झन ला प्रसाद मिलिस हे। तो प्रसाद में का हे संगवारी हो, खिचड़ी अउ पोहा। तो हमन सब एक साथ बैठ के बस खावत हन अउ आनंद लेवत हन प्रसाद के। और ओकर बाद में बस हमन जाने वाला हन संगवारी। तो संगवारी हो, हमन साईं मंदिर से आ चुके हन, है ना। और मंदिर से आए के बाद में हमर मम्मी जो हा घर में रहिस हे, है ना, वो खाना वगैरह बना के तैयार हो चुके हे। तो हमन अब खाना वाना खाबो और बस निकलने वाला हन खाना वाना खा के। ए रे, हमन हा मंदिर से आ चुके हन, देवांगन जी आवत हवय, है ना। और बस संगवारी हो, थोड़ा देर बाद खाना वाना खा के हमन निकलने वाला हन, तो आप मन वीडियो में बने रहू कि हमर यहाँ का का बने हे और मतलब थोड़ा देर साथ में रहबो, मस्ती वगैरह करबो, तो आप मन वीडियो में बने रहू संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह घर निकले के पहली जस्ट खाना खात हन, जेमा बने हवे दाल अउ टमाटर की चटनी, है ना। टमाटर की चटनी मोला बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो, और देवांगन जी ला भी बहुत ज़्यादा पसंद है। तो बस मम्मी यहाँ आज टमाटर चटनी बने, तो ओकरे आनंद लेथन संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। तो मैं हा अब अपन मम्मी के घर से तीजा ले वापस अपन घर में आ चुके हूँ भिलाई। और मोर तीजा के दिन हा बहुत ज़्यादा अच्छा स्पेशल गिस हे, है ना। और मोर से मिले बर कोई मोर फ्रेंड भी आ रहिस हे, है ना, टिकेश्वरी दीदी। वो मोर फ्रेंड नो हरे, वैसे वो हा मतलब कोन हरे खुशी देवांगन ऐसे करके ही दीदी के में कॉल आ रहिस हे, ओकर में स्टेटस वगैरह देखिस हे। और अपन यूट्यूब में मैं हा डेली देखथों, ये लड़की हरे कोन ऐसे करके फोन आ रहिस हे। तो फिर वो बोलिस हे कि मोला खुशी से मिले आना है ऐसे करके, तो मिले बर भी आ रहिस हे आज, है ना। तो ओकर से मिल के बहुत ज़्यादा अच्छा भी लगिस हे। और ओकर बाद देवांगन जी आइस हे, देवांगन जी के साथ हमन हा मंदिर भी गे रहे हन। कौन सा मंदिर गे रहे हन? साईं मंदिर। आज गुरुवार है ना, तो साईं मंदिर गे। आज गुरुवार हरे तो साईं मंदिर गे रहे हन। और आप मन देखे भी हो कि मंदिर कितना भव्य है और कितना स्पेशल है। और हमर देवांगन जी के भी साईं भगवान हा, मतलब खास भगवान हरे, बहुत ज़्यादा मानथे ओला, है ना। तो ओकर वजह से एला अच्छा भी लगिस हे। और फिर हमर भिलाई में भी साईं मंदिर है संगवारी हो, तो हमन जब कभी भी जाबो ना तो वहाँ के भी सीन ला मैं दिखाहूँ वीडियो शूट करके। तो फिर आज की वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो। और बस, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक, कमेंट, शेयर और वीडियो ला, सॉरी, चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। ठीक है संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, ताकि हमर मन के वीडियो हा आप मन के मोबाइल में आते रहे और हमर मन के वीडियो के आनंद आप मन लेते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद।